जो नशा रहिथे, चाहे मया के नशा हो, चाहे दारू के नशा हो, चाहे ड्रग्स के नशा हो, रायपुर, बिलासपुर जैसे शहर म पढ़े जाथे, जहाँ पे हमन ऐसे संज्ञान अपराध ल जन्म देथन, तड़फड़ पहुंच जाथे। ओकर बाद आप मन के साथ का होथे? हमन हर बार बोलथन कि नशा छोड़ो, नशा छोड़ो। दोस्त यार बोलथे, "छोड़ दे ना यार, छूट जाही ना भाई।" उसने ठीक यहाँ पे दावा करथे छत्तीसगढ़ म जो पिक्चर बने हे। फिल्म म आइटम सॉन्ग तो हे, लेकिन ओमा आइटम सॉन्ग के जो कलाकार हे मुकुल और सोना। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सन 2000 से लेकर 2025 तक अभी जो जो पिक्चर आए हे तेला तो आप मन जानत हव, लेकिन सन 2000 से लेकर 2003 के बीच म हमर छत्तीसगढ़ राज्य म भूतपूर्व अजीत जोगी मुख्यमंत्री जो हमर छत्तीसगढ़ के रहिस हे, ओकर बाद शासनकाल ह धीरे-धीरे चलत गिस। ओकर बाद हमर छत्तीसगढ़ म आइस चाउर वाले बाबा। लगातार 15 साल तक हमर छत्तीसगढ़ म चाउर वाले बाबा भी ह राज करिस, लेकिन क्राइम वही के वही। ओकर बाद हमर छत्तीसगढ़ म फिर से कांग्रेस सरकार आइस, फिर भी क्राइम वही के वही, थोड़ा बहुत कम होइस, काबर कि छत्तीसगढ़ सरकार ल जब भी कोई भी छत्तीसगढ़ के कैबिनेट म जो मुख्यमंत्री बैठथे, जे ह छत्तीसगढ़ के राजपाट करथे, आम भाषा म आप मन के गांव के सरपंच, जेला आप मन चुनथव, लेकिन गांव गली के मोहल्ला के जो नशेड़ी हे, जहां पे गांव-गांव म ब्लैक म दारू बेचात रथे, जेला आप मन जानते हुए भी अनजान बनथव, उसने ठीक गैंग्स ऑफ रायपुर में लगातार आप मन ला ये फिल्म म देखे बर मिलही। उसने ठीक गैंग्स ऑफ रायपुर में हर गली मोहल्ला के कहानी हे, जहां पे आप मन ला कोई ना कोई एक नशेड़ी देखे बर मिलथे। और सोचे वाली बात हे कि हमन ओकर खिलाफ आवाज नहीं उठा सकन। आप मन के भी गांव क्षेत्र म कोई ना कोई, आप मन के गांव गली मोहल्ला म कोई ऐसे नशेड़ी बाज मिलही, जे मन से आप मन परेशान होहू, जहां पे बचपन से लेकर जवानी तक यहाँ पे आप मन ला ये दिखाए जाही कि कैसे नशा म चूर रथे। अब ये नशा ह प्यार के नशा हे कि गोली के नशा हे कि ड्रग्स के नशा हे कि कौन सा नशा हे, एला तो हमन फिल्म में देखबो। ये जो फिल्म हे गैंग्स ऑफ रायपुर, येमा आप मन ला हिंदी वर्सेस छत्तीसगढ़ी लैंग्वेज देखे बर मिलही। अधिकतर आप मन ला 60% हिंदी लैंग्वेज, 40% हमर छत्तीसगढ़ी लैंग्वेज। लेकिन सवाल ये हे, सरकार के सिर्फ यहाँ पे गलती हे रोके म कि हमू मन के कुछ हाथ हे? टॉपिक पे वापस आथन संगवारी हो, लेकिन हमन यहाँ पे ये जानबो कि वास्तविकन म रायपुर क्षेत्र म जो छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर हे, वहाँ पे ऐसे नशाखोरी के जो हालात हे, वो सच में हे या सिर्फ एला फिल्म स्टोरी म दिखाए जात हे। नजर है तुझ में, तू रहता कहाँ है? लेकिन आप मन से मोर निवेदन हे, फिल्म ला देखे से पहली आप मन एक चीज जरूर चेक करहू कि फिल्म ला आप मन इंटरटेनमेंट के लिए जात हव या सच में आप मन के जो गांव गली मोहल्ला हे, जहाँ पे वो नशेड़ी दिखत हे, ओकर से आप मन जो परेशान हो, ओकर हमन समाधान लेहे जात हन वो पिक्चर म, या हमन सिर्फ मनोरंजन करे जात हन। ये चीज ला आप मन जरूर ध्यान रखो, चाहे वो हिंदी पिक्चर हो, चाहे छत्तीसगढ़ी पिक्चर हो, कोई सा भी पिक्चर हो, हमन ला पिक्चर से मतलब नहीं है। हमन ला सिनेमा ह दिखात का है, फिल्म के कंटेंट ह का बोलथे, जो हमर छत्तीसगढ़ राज्य म सच में घटत हे या वास्तविक म एक काल्पनिक घटना आधारित के तौर म परोसे जात हे। लेकिन सोचे वाली बात हे कि हमन एकर समस्या के समाधान कैसे पाबो? का खाली हमन ये न्यूज म देखते रह जाबो कि छत्तीसगढ़ सरकार ह कुछ करही, कि हमन सिर्फ फिल्म के माध्यम से देखते बस रह जाबो, खाली सोचबो कि अउ कुछ करबो? बात यहाँ पे हमन ला ये हे कि हमन के जो जीवन हे, जे हमन के रोजमर्रा जीवन हे, हमन के बिजली बिल के समस्या, हमन के लइका के पढ़ाई के समस्या, हमन के जो पानी भी भरथन ओकर टैक्स भी देथन ओकर भी समस्या। रायपुर क्षेत्र म ऐसे बहुत सारा प्रॉब्लम हे, जेला वीडियो के तौर तो मैं बताहूँ तो बहुत लंबा हो जाही, लेकिन गैंग्स ऑफ रायपुर के भी कहानी ह, जहाँ पे आप मन ला ये देखे बर मिलही, जैसे कि हमन संज्ञान अपराध जो नशा रहिथे, चाहे मया के नशा हो, चाहे दारू के नशा हो, चाहे ड्रग्स के नशा हो, चाहे गोली के नशा हो, चाहे सिस्टम के नशा हो, ए टूरा नइ जाने रे, नइ जाने। समस्या तो मैं आप मन ला बता देंव, जहाँ पे आप मन ला फिल्म में एकर उपचार देखे बर मिलही, जहाँ पे छोटे छोटे बात में यहाँ पे चाकूबाजी हो जाथे, छोटे छोटे बात में मर्डर हो जाथे। आम भाषा में आप मन नशा के चक्कर में, चाहे कोई सा भी नशा करव, थोड़ा बहुत जब नशा करथव तो आप मन ला मजा आथे, आप मन अपन आप ला शेर समझथव, आप मन ला ओतना टाइम कुछ नहीं दिखाय। अउ आप मन जब वो गलती ला, संज्ञान अपराध ला जन्म दे डार रहिथव, तब आप मन ला याद आथे, अरे यार, मैं तो गलती कर डारे हूँ, दोबारा अब असना गलती नहीं करव। ओकर बाद आप मन ला अपन दाई ददा के सुरता आथे। बोली ठोली माया के। लेकिन बात ये है कि क्राइम ला का सिर्फ फिल्म के माध्यम से रोकना है कि कानून ला एमा आगे भी आना चाहिए? हमर छत्तीसगढ़ के सरकार है ना संगवारी हो, अगर लॉ एंड ऑर्डर ला अगर टाइट कर दिही ना, तो अच्छा अच्छा के यहाँ पे हवा निकल जाही। लेकिन यहाँ पे हमर छत्तीसगढ़ राज्य सरकार हा लॉ एंड ऑर्डर ला टाइट कराए के बजाय ढीला करवा दे हे। बात तो सही है। तो हमन ला यहाँ पे शासन प्रशासन के भरोसा म रहिबो ना संगवारी हो, त रुक गे हमन के क्राइम हा। त हमन ला ना खुद रोके बर पड़ही, अउ हमन के जो क्राइम रोके के तरीका है, गांव से शुरू होना चाहिए। काबर कि हमन के गांव म ब्लैक म दारू बेचात रथे। लेकिन बात ये है, कानून ह जानते हुए भी पकड़ा काबर नहीं, ये तो सोचव। कमीशन मिलथे तेकर वजह से, हो सकत है कोई और वजह होही, लेकिन फिल्म के मकसद है क्राइम रोकना, छत्तीसगढ़ के मकसद है क्राइम रोकना, छत्तीसगढ़ पुलिस के मकसद है क्राइम रोकना, छत्तीसगढ़ राज्य सरकार के मकसद है क्राइम रोकना, और हमर छत्तीसगढ़ जनता के भी मकसद है क्राइम रोकना। रे टुरा नहीं जाने रे नहीं जाने, बोली ठोली माया। ना कि क्राइम ला बढ़ावा देना। तो हमन फिल्म देखिन चाहे ना देखिन, हमन ला फिल्म से मतलब नहीं है, हमन ला यहाँ पे सिस्टम से मतलब है, जो हमन के सिस्टम ला चलाथे हमर छत्तीसगढ़ के सरकार। फिल्म तो एक मनोरंजन है, फिल्म तो एक रास्ता है, फिल्म तो एक आईना है, जहाँ पे जनता मन देखथे कि वास्तविकन में अइसन घटना से हमन के जो जीवन में असर पड़थे, वो हर कितना भयानक होथे। सोशल मीडिया इन्फ्लुएंसर मुकुल सोना जेमा आइटम सॉन्ग करे हे, जेला हमर छत्तीसगढ़ के जनता मन बिल्कुल नहीं पसंद करत हे, काबर कि हमर छत्तीसगढ़ के जनता मन कल्चर, संस्कृति, इतिहास, समाज, ये सब ला पिक्चर म देखना पसंद करथे, ना कि आइटम सॉन्ग ला। मोला तो बिल्कुल पसंद नहीं है भाई असना आइटम सॉन्ग हा, खासकर कोई कॉपी कैट म कोई गाना म डांस करथे, रील तक सीमित है, वो समझ आथे। वहाँ पे आप मन पैसा कमाओ, लाइक कमाओ, व्यू कमाओ, फेमस हो, सब कराओ, लेकिन एक बात ध्यान रखव, आप मन ला इज्जत कभू नहीं मिलय। आप मन हमेशा ट्रोल होहू, आप मन ला गंदा गंदा कमेंट के सामना करना पड़थे। और आप मन से निवेदन है, आप मन छत्तीसगढ़ के हरव तो छत्तीसगढ़िया ड्रेस में कम से कम अपन संस्कृति भाखा के बोली में दू शब्द, अगर छत्तीसगढ़ में कोई भी घटना होथे तो मुकुल सोना भैया मन से निवेदन है कि छत्तीसगढ़ के बारे में दू शब्द आप मन जरूर बोले करव, काबर कि आप मन खुद बोलथव कि हमन छत्तीसगढ़ के हन, तो छत्तीसगढ़िया बोली मन के थोड़ा पहचान ला यहाँ पे दिखाए के कोशिश करे करव, ना कि रील में आप मन बस व्यस्त रहो। बाकी मजा करो ना जी, आप मन पूरा देश दुनिया घुमाओ, हमर छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करो। हमू मन ला मजा आथे जब आप मन देश दुनिया घूमथव, आप मन के वीडियो के थ्रू हमन नया नया चीज लोकेशन देखथन। लेकिन बात यहाँ पे तब आथे जब कोई संस्कृति ला हमर नुकसान पहुँचाए के कोशिश करथे। तो उम्मीद है आप मन से कि आप मन अपन छत्तीसगढ़ी सिनेमा ला सही रूप मायने से अगर फिल्मांकन करे होहू, तो गैंग्स ऑफ रायपुर फिल्म ह हमर छत्तीसगढ़ के साथ साथ जो सात भाषा म रिलीज होत हे, वो ह पूरा पैन इंडिया म रिलीज करबो कहिके प्लान बने हे भाई। अभी मैं बता देत हूँ, एकदम से पैन इंडिया रिलीज करबो कहिके अभी बोलत हे। बाकी तो अपन गांव घर म ट्राई सबो करथे, जैसे कि छत्तीसगढ़ी सिनेमा, पहली छत्तीसगढ़ी सिनेमा म ट्राई करही, ओकर बाद सात भाषा म रिलीज करबो कहिके प्लान बना हे। तो यह बहुत अच्छी बात है, काबर कि छत्तीसगढ़ के जो लोकल कल्चर है वो बाहर जाही, ना कि बाहर के कल्चर यहाँ पे आही। हमन यहाँ पे बाहर के कल्चर संस्कृति के रिस्पेक्ट करथन, सम्मान करथन, दिल से सल्यूट करथन पूरा छत्तीसगढ़ जनता जनार्दन मन। लेकिन हमन ये नहीं चाहन कि अपन संस्कृति, समाज और इतिहास ला कोई ठेस पहुंचाए, ओकर खिलाफ कोई आंच उठाए, ओकर खिलाफ कोई अपशब्द बोले, तो बिल्कुल यहाँ पे बर्दाश्त नहीं होए। आप मन फिल्म बनाथव, मजा करथव, अच्छा करो, हमू मन मजा करथन आप मन ला देख देख के। कैसे जी संगवारी हो? तो चैनल में नया हा तो चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। ये रहिस हे गैंग्स ऑफ रायपुर के फिल्म के बारे में मैं जहाँ पे आप मन ला बताएंव, जहाँ पे छोटे से क्राइम ह बड़े से संज्ञान अपराध ला जन्म ले डारथे। तो रियल बात हे संगवारी हो, अगर आप मन नशा भी करत हो त छोड़ देवा बाबू हो, धीरे धीरे छोड़व, एक ही बार नहीं छूटे। काबर कि बहुत झन मन बोलथे छूट जाही, छूट जाही, लेकिन तब छूटही जब आप मन ओला एक एक दिन, एक एक दिन ट्राई करहू। बिना ट्राई के, जैसे कि मैं आप मन ला बताए हूँ, बिना थ्योरी प्रैक्टिकल के कुछ नहीं हो सकय, चाहे हिंदी मीडियम हो, इंग्लिश मीडियम हो, चाहे छत्तीसगढ़ हो।